बाबा कैसे मेहरारू एक पूजा नियर बा चुपचाप बड़ा शांति से बैठल बा। सखी सहेली ऐली कहली कि कहो पूजा काहे तू ऐसे बैठल हो, बड़ा उदास बाड़ू, काहे मरुआ के बैठल हो, बड़ा दुखित बात बा। अरे अरे तो घरे ना रहे तो मनवे ना मार के बैठी ना। बतावत है अपने सखी लोग से, इहे कहत है का कहत भाई, उहे गीत बजावत मन। बाबा अरे बड़ी याद आवे हो, बड़ी याद आवे, बड़ी याद आवे पिया के प्यार काई, बड़ी याद आवे रतिया त रतिया पहाड़ दिन भाई, बड़ी याद आवे पिया के प्यार कोई, रतिया त रतिया पहाड़ दिन भाई, का कही गईले कर जो बोल दूर के, का कही गईले कर जो बाल तोड़ के, दिलवा ले गईले, दिलवा ले गईले राजा बोतल में भर के, सखी कहलन की कहो पूजा ई दिल मोटरी में भर के ना जा सकेला। कहली कि ना ये दादा उनकरे कहे गो पल हमके बड़ा याद आवता, केंगन हमके प्यार करत रहने वहाँ के, बड़ा बेदर्दी बाड़े। ए काका, काका हो का रे बाबू? अरे काका वो कैसन उ लड़का रहल हो? अरे वो कजा के तनिको खियाल नान रहे। अरे जे ही बियाह को के आइल ते ही चल गेलू, कैसन लड़का रहे उ मेहरारू? का करबे रे बाबू, मेहरारू देखत देखत ओहू का दिमाग खराब हो गल। यही से न बतावत रहे, कैसे बतावत रहे? कैसे? सर्दी में गमना करवले बेदर्दी, अब ही छुटल ना गवनमा के हरदी, दिलवा ले गईले, दिलवा ले गईले राजा बोतल में भर के,